Hey, family members kan? Mui laka waivers kan? Achi tu mui Sunday ase. Hoi ni bi chua kali rati de around 11:30 rati nishna de. Kuching pusti de ekta khor chuli che. Under Mount District ase Kuching Village. Nearby Mundaon ase. Tada khor ki na ekinga chuli che. Mui itu khobor lobole cha ase. Malik hangi bi lok puri bo. Side hangi bi mui itya Kuching na cha ase. এটা পঙ্গজি আছে আপনি হ্যাঁ কোয়ান না এটা খর চুলা চাকরে মই পঙ্গজি আছে একবার চাই যাবে চোয়া গালে আইবি আইবি ক্যামেরাম্যান ইনি অসরে আইবি তো সাবি এটা মালিক খান লক কোরা না মালিক খান তো নিচি রে তাহলে দাদা খান খরে চাই না আছে তো এটু আছে খর চুলা রো একবার আইবি সাবি কি মানবি লস হই না আছে সামান বে এক সাবি লবলে নাই হে এটু চুই দো এটা তবে মুরা নাই मुड़ी खत्म हुआ ना दे चुरु चा आसे तो देखी लगे ना तो कप खान सभी सभी तो व्यू दिखा दिवे कि मन में मन दुख कथा आज ना फैमिली मेम्बर्स खान सभी इतना मैं इतना पुजीसें चुआ कल राति चुलीसें हम मैं पारा ना राति तो आज मैं सन्डे आज तो इतना चर्च छुट्टी हुई ना खत्म हुई ना मैं अहम पुजा तुस्ती छुकुरा हम भी इतना आगे ना पासे तो दरवाजा सब तो तहला बुस्ती लगा छोकरा खाना से भाई तो किना किना चुरी से अभी को आईडिया से नहीं इधो तो मालिक खान भी हुमाय थकी से तो तहन की भी टाउन ब्राहा मनु साइकिल ब्राहा मनु तय खान भाई आ घर चुली आसे कोगे ना तहन की भी इनका 11 सम 10 रति दे 10:30 समथिंग इनका कोगे इनका उठाई दिया भाई मालिक खान भी इनका जाने जे अच्छा मालिक खान खोर चुला भी ना जाने ना कैसे मालिक खान तो ना जाने हां या बिसे मन तो कथा ना तो सभी दिया कपड़ा सबरा भी लोबले एकटा भी नहीं मैं अपने सब दिखाई से दे माइकी पच्चा का ला कपड़ा सपड़ा भी सभी पहाड़े इधर बॉक्स सभी चप्पल तक भी लोन है चप्पल तक भी लोन है ना चप्पल तक भी लोन है तो अपने भी दुकान पुस्ती मनु ऐसे ना और अमीन सेम खोर नेवर्स लगा ऐसे मान की करने अपने भी दूल्हा पुस्ती मनु ऐसे ना अमीन अंकल लगा बच्चा अच्छा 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 ठीक है কালি কোন দুখৰ চুলিছে এটোলা পাচা ডাঙৰ ছোৱালীটো এইটো আছে আৰু ছেকেণ্ড ৱাৰাটো এইটো আছে থাৰ্ড ৱাৰাটো এইটো আছে পাচা তিনিটা আছে দৌ তাহান দৌ উপায় নাথাকি না পাহাৰ ৰাতা লগা ঘৰ মানুহখন আহি কিনেহে পাচাখন চাই আছে তো এইটো বি আপুনি সেনেকৈ ফেমিলি মেম্বাৰ্ছখন আপুনি সেই দেখাই দি আছে দেই মৰম ৰাতাখন কাৰণে ভৰি কৰি দিবি কয় না পানী বি গিৰি আছে তো পব্লিক খান তো বেছি জমা কৰি আছে ভিতৰত বি আছে মই দেখাই দিব ইমান মনটো পূৰা পৰি আছে দেই সানডে আছে এতিয়া প্ৰে মিটিং ল'বলৈ কৰি আছে এই চাৰ্চ ছুটি হৈ নাহে এতিয়া পব্লিক খান আহি আছে তো পানী বি গিৰি আছে তো মই এতিয়া ফেমিলি মাইকী মতাকে কথা কওঁ চাই থাকিবি আগামীতে
कोई भाई को अच्छा मैं आए बुझी जगह भी मैं सब आपने देखा दी तो इतना कौन तो घर चुले तो जगह तमो दादा तो यू आर घर चुला मालिक तो यू आता है माइक यू आ तो फैमिली खान सब तो माटी ने चमा घूम ना पारा मेन तय से और घर चुला मालिक भाला माइक तहन एक दूटा कथा घटव तो सही थे फैमिली मेम्बर्स को अच्छा दादा अच्छा फैमिली मेम्बर्स को शुनी आसे ना तो तखान तो यू वायर टेस्ट वायर पर ऊल्स कारण तो यू तो तखान भी समय जैसे ऑलरेडी तो मुंडन एक छुकुरा आना तखान तो एक छुक पूरा चूरा बीस भी तहन जगह ना हम भी टाउन पर आना खबर गुस एकदम शख मैं उठीना तहन इनका चुह तो टिकी गई ना खबर इना पा आसे तो इतना मैं असल मालिके कथा एक अच्छा मालिक अपनी घर चूड़ाने सामान खान अलग भी अपनी लब पारिश ना पारा ना अलग भी लब पारा ना सामान नागे बच्चा तीन जो माइक मैं जो लोना बहुत जाए जो बीच खरा हो गए और चांस नपाय ना सामान एक भी ला फैमिली मेम्बर्स तक शुनी आसे ना तो घर चुड़ी से तो एक एकदम तहन भी सर समय जैसे तो तहन उपाय ना तो बच्चा तीन दाहे तहन सेव कर पारे से तक एवरीथिंग डॉक्यूमेंट्स टैक्सी सेक्सी सब मैं अपने पिक्चर भी देखा दी ना एकदम सामान भी लोबले चांस पा ना एक ना इसे मन तो कला कथा फैमिली मेम्बर्स खान इसे भी मन तो कला कथा होने से तो ठीक है अपनी हमें मैं फैमिली मेम्बर्स खान भी पार्टी पार्टनर पर मदद दी मन तो नगरू तो अपनी हम फैमिली मेम्बर्स खान के मैं अपने पिक्चर देखा दी गई ना पूरा से पार्ट डाक मूवी मैं सैड पर मैं फैमिली मेम्बर्स खान भी आगे मैं मदद भी करो पार्ट डाक तो पार्टनर पर भी मदद दी कहना अपने मन छोटो नगर भी कहना एक कथा लोना अहर आज और गवर्नमेंट सैड पर कि कथा कबले आज गवर्नमेंट सैड पर कि सेंशन आ कि स्कीम आई तो डी सी लीड करना कि ये ई एस सी एस टी टेकअप करना फाइनल प्रोसेस करना चाहना पार्क जो सैड भी कहना यू मैं सैड पर एक रिक्वेस्ट कर तो आज वीडियो इन एंड हो चौ मैं तो पेक कर कूचे कूची जैसे मोला भाई एक लोग पाई एकदम मोर ठे पेरे पेरे टुकड़े थे मोला भाई एक लोग पाई ना मैं मदद कर दी मैं इतना खबर जा आ थैंक यू ड्राइवर मैं ड्रप कर भी नपा रो मैं ठीक पेरे थे मोला भाई मैं ड्रप कर थैंक यू Thank you, brother. Yo. ठीक है अपनी हम कहें मैं फैमिली मेम्बर्स खान भी पार्टी पार्टनर पर मदद दी मन तो नगर भी तो अपनी हम फैमिली मेम्बर्स खान के मैं अपने पिक्चर देखा दी गई ना पूरा से पार्टी डाक तो मूवी मैं सैड पर मैं फैमिली मेम्बर्स खान भी आगे मैं मदद भी करो पार्टी डाक तो पार्टनर पर भी मदद दी कहना अपने मन छोटो नगर भी कहना एक कथा लोना अहर आज और गवर्नमेंट सैड पर
কি কথা কবলে আছে, গভর্নমেন্ট হিসাবে কি সাংশন আহ কি স্কিম আহলে আছে, এই তো ডি সি ব্রান্ডেড করি না কেমন দা ইয়েতে ই এস সি এস টিউ খান আছে, তার মানে টেক আপ করি না ফাইনাল প্রসেস করি না চাই না ভালকে চলে সাইড ভিডিও করি না, এই মহিলা সাইড এই ভিডিও পেশ করে তো আজকে ভিডিও ইমান এন করব চো। হাই ফ্যামিলি মেম্বার্স খান সব তো আপনাকে দেখাই দিছে, খড় কিনে আর চুলিছে মাইকি মোটা পাচান বি দেখাই দিছে, তো কিমান মন তো গোলা কথা না, মাইকী মতা আরো পাচা তিনটা বাগিন আছে আর মতাতে একো সার্ভিস বি নাই জব প্লেস না, এই কারণে কোনোবা মনটা অনেক থাকিয়া অফিসার খান ডি সি বিলাক লিড করি না কিমান পিয়ন চুকিদার ট্রাক আছে মনটা ওচরে আছে চাই না আপনি হানবি টাকা পয়সা পরা হলিবি কথা পরা হলিবি মতো করে দিবি আর মনটা অনেক নাথাকা আউট অফ মনটা অনেক থাকিয়া খান নর্থ ইস্ট মানুষ নাগাল্যান্ড মানুষ কেমানটা আছে তাহলে ফ্যামিলি কারণে পাটানা তাকবে মতো করে দিবি কোনা আপনার সব কেবি চেনাইতে আছে আসল তো এই চেরিটি পনাবলে থাকা আছে হলিবি চেরিটি পনা তো মই কানে আরো গালতি আছে কই কিনা তাহান ভাবি এই চেরিটি না পনাই থাকব এনা কোয়া কানে মই একো চেরিটি লাগা একাউন্ট নম্বর আরো তাহা লাগা কি কি একো মোবাইল নম্বর দিয়া নাই হলবি ওসরে থাকে খান পরে একটা তো চাই কিনা লোক পাই কিনা মতো করে তিলে পাল আছে দে কই না তাহলে দুঃখ দেখে না মই একদম মন দুঃখ হওয়া কারণে মই আজ এই ভিডিও বনা আছে কিমান চুন এই ভিডিও চাইছে এই শরীর সব হিসাবত আর নরখি কিনা পাঠানা পর মতো টিভি দে কই না মই লাগা উইথ ইউ আজ ইমান বার ইন করে আছে থ্যাংক ইউ সো মাছ ফর ওয়াচিং গড ব্লেস এভরিওয়ান।